गल फूलल तनल हई बॉडी बॉडी में खून बरुए मैसेज कर दो व्हाट्सएप पर भेजी जल्दी को गाना गौले बा ए महाराज कहत रे कि हमरे के दे दिया गा दे। अच्छा बतावा प्रदुमन जी लोग के सहारे लड़ाई ना ठाने ना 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 सुग्रीव भगवान के कहला में पढ़ के जाके बाली के तललकार दे हे मौगा निकल घर से बाहर पहला दिन धरा गइल निकल निकल कहाँ छुपल बड़े चूड़ी पहन के मौगा भगवान कहले रहे कि जो ओकरा से टेट बेसा के लड़ी है आ हम ओकरा के मार दे हम तोरा से न जीत जाला बाली में अपना शक्ति रहे कि जे ओकरा सोझा लड़े खातिर आवे न ओको आधा बालवा बलिए में चल जा घींच लेवे केहू अपना के बहुत बड़ योद्धा होके आ रउआ से लड़े खातिर आवे आ ओकर आधा बल शक्ति रउआ में चल आवे तो ओकरा भी आधा बची आ उतना बल रउआ के उ दे देलस आ फिर जो राउर बुतवा बा उतर और प्लस न हो जाई तो बाली के उहे हाल रहे केहू के हरा देवे भगवान से जाके सुग्रीव कलश की 12 सात आवेला मेहरारुओ के हमरा किडनैप को के रख ले भगवान हमरा शरण नहीं के का करी कहले जी कि जो हम बानी नु ते हमार सीता के खोजे में मदद कर दी है तोरा मेहरारू के उ रखले बा बंदी बना के जबरदस्ती तो ओकरा के हम ओकरा से छोड़वाई बा ओकरा के जान से मारब गलती कइले बा सजा भोगी भगवान कह के तो भेज देले भगवान के चढ़ावला बढ़ावला में जाके कहता रे मौगा निकल बा रे मौगा रे चूड़ी पहन के बैठल बा रे मौगा आंख के लौरा फरिया रे मौगा जब बाली निकलल हउ है मूड बनौल मार पटकन अब ई सुग्रीव इंतजार में बारे कि भगवान राम कहले रहले है कि जो ओकरा के मार दे आई मारत काहे न खाने इनका के हवाले बा बढ़िया उ सोचत रहे कि अब मरी है राम जी मरी है जब अधमरू हो गइले तो देह बचा के भगल कहले कि बे महाराज रे बता जान खा गई रहनी हा काहे न मरनी ह तनी मार मरले बाऊ हमरा के भगवान कहले कि रे कैसे मरती तोनी दोनों बनरा के तो मुहवा एके लेखा ओकरा के मारे में कहीं तोरे के मार दिहती एगो काम कर है जो अब के माला तोरा के डाल के भेजतनी ऐसे ते चिन्हइबे कि माला पहले बारे तइते हवे सुग्रीव आ जौन खलिए बाबू बाली ह अब की लड़बे त ओकरा के मार देब अभी डरे नहीं खन जात कि वो घरी अब होले बा अब जाई ह आई उतना समय इनका के सीधा कर देलक कि अब भगवान फिर कहत रहे कि जो तोरा सपोर्ट में बानी तो लड़े नहीं खे जा काहे तो देखो को घरी कोई काम में आई भाई ठीक बा अपना भरोसे रखो अपना उम्मीद पर दुनिया कायम बा बरतिया टाइटे रह के का करी हाथा कथा पहलवान ले जा बारात में तो बरतिया टाइटे रह के का करी जब दुल्हे मऊग निकली ना कि अभी चढ़ल जवानी बनाया नया जुनून बरुए आ गल फूलल तनल हई बॉडी बॉडी में खून बरुए चंदन भैया एगो तुक तारा के बतौले रही शायद तारा याद होई चाहे भूला गइल हो खबर हेने आव तू आ दिल दे द दुआला ना तो कहियो भूला मृदुल एकरा पकाता कतर एकरा पकाहे ता कतर काहे तक रे का हो जेपी भाई कहत रहे कि ब्याह जी जब रउआ कहब कि दिल दे द दुआ लागिया मृदुलवा ताकि एकरा पता कहब कि का ताकत रही तोर फुआ लागे कहत रहे गाड़ी में अभी नहीं कहत
हम ना कहबो ये अभी डरे नहीं के कहत मोटका हम जानत नहीं गरिया में काहे कहला भाई हमरा से हमरा के फंसावे के फेर में बड़ो तो वो मेरा भाई है उसको हम कुछ नहीं कह सकते ये सब गलत गलत हमरा के मत सिखाओ प्रदुमन जी के समय देता नहीं बोल दी सियावर रामचंद्र की जय।